जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप मन के आज के नए व्लॉग वीडियो में। तो संगवारी हो, आप मन एकदम मस्त हो, अपन काम में व्यस्त हो अउ मोर व्लॉग देखत हो। तो संगवारी हो, बिहने के मैं जल्दी उठ के रोजगार गारंटी के काम दहान गोदी फेंके बर गे रहेंव। कंधा कंधा पिरावत हे, अउ ए देखना गंदा घलक हो गे, एला धोए ला लागही वॉशिंग पाउडर निरमा म। तो संगवारी हो, अभी हवंव मैं ह घर म, अउ हमर घर के अड़गड़ म दू ठन इंसानी बंदरिया झूलत हे। समझ रहे हो? त आप मन ला चलो दिखाथों इंसानी बंदरिया। तो दोस्तों, ये लोग हैं बंदरिया, देखो कैसे अपना खेल दिखा रहे हैं। तो संगवारी हो, अभी मैं ह जावत हूँ खेत तरफ, काबर कि हमर ईंटा के रचाई के काम चलत हे। मौसम खराब हे संगवारी हो, काबर कि हमर ईंटा घुरे बर चालू हो गे, त जल्दी से पकाना हे, तभी तो नया घर बनाना हे। शाबाश बेटा। तो संगवारी हो, फाइनली मैं खेत तरफ पहुंच गए हूँ और हमर ईंटा रचाई के काम ह चालू हो गए हे, आप मन ह देख सकते हो। मौसम, मौसम। था सुहाना बड़ा मौसम, मौसम। क्या बात है। हे, गुटखा खवा के दांत ला कैसे रचा डारे वो। तो संगवारी हो, हमर काम ह बाँचे हे अभी, त खाली पेट हमर दिमाग के बत्ती ह नी जले, त खाना वाना खाबो, ओकर बाद मिलबो कुछ देर बाद। 2 hours later. संगवारी हो, खवई पियई होगे हमर मन के, और आराम घलक होगे एकदम मस्त। और एदी ह धरे हव संगवारी हो मड़िया पेज, जानथो नहीं मड़िया पेज, बस्तर दहान ज़्यादा चलथे मड़िया पेज ह। त संगवारी हो, चलो चलथन काम दहान फिर से, बने रहो कंटिन्यू व्लॉग में। त संगवारी हो, हमर काम ह फिर से स्टार्ट हो गए हे। आज रचाई के काम कंप्लीट होही तइसे लगत हे। 2 hours later. तो संगवारी हो, हमर ईंटा रचे के काम हो गए पूरा कंप्लीट। अब बाकी काम ला करबो संगवारी हो नेक्स्ट डे। त आज के लिए बस इतना, बाकी नेक्स्ट व्लॉग में। जय जोहार, जय छत्तीसगढ़, मया दुलार बनाए रहू।